सका नंदा देख कौन कर जय जगन्नाथ सांग मैंने अब नंदा कौन सका खाइलुनु पखाड़ इका काली ओषा करके राति 12टा महादीप पर आसिलु आसिक अबिका गाधे पखाड़ पखाड़ ना कौन ओह ओ खा आ जीवु स्कूल जीवु ना नहीं क्या आज स्कूल जीवु हाँ हाँ आ नंदा सका देखु पखाड़ आगे कौन भेंडी आलू भजा आ सका तार खाईदे कि तार स्कूल पलैब काली ठार ओषा कर रही उपास खाईदे स्कूल जीव हाँ तू कहीं स्कूल जा भल से पूरा पेटे खंडे खाईदे जा काली ठार पूरा टोटाल किसी खाई नथलु हाँ हाँ तू खाई जा भल शांति खाई जा।